जय जोहार, जय छत्तीसगढ़। लुबी सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। त हमन जाथन आज तीजा। मोर पापा हा लेगे लाए रहिस हमन ला तीजा। त लुबी अउ मैं जाथन अभी तीजा। अउ दीदी अउ बहिनी मन हा तीजा आगे हो का संगवारी हो, तेला कमेंट करके बताहू। अउ अब एती तो कुछु नहीं है, बस रास्ता बस है। त ऐसे ही व्यू दिखाए बर वीडियो करे हूँ संगवारी हो। त म्यूजिक के साथ एंजॉय करो। ओकर बाद हमन पहुँच गेन एदे। त मोर पापा अउ माँ ह लुबी बर नंदी बइला जाता पोरा लेवत हे संगवारी हो। आप मन ले डरे का? हमर डहन तो एदे आज लीस हे, मतलब शनिवार के दिन। अउ एदे मैं अभी नहा के रोटी बनात हूँ। अउ आप मन काय काय रोटी बनाहो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। मैं तो अभी बड़ा रोटी बनात हूँ, एकर बाद तहन रोटी बने के बाद मैं करहूँ पूजा। त एदे हमन नंदी बइला के पूजा करे हन। अउ एदे जाता पोरा चूल्हा मन के सबके पूजा करे हन संगवारी हो। आप मन कैसे पूजा करे हो, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक, छत्तीसगढ़ के हमर दीदी मन के मया दुलार वाला तीजा पोरा के गाड़ा गाड़ा बधाई अउ शुभकामनाएं बड़े दीदी अउ छोटे बहिनी मन ला। अउ आप मन कैसे पूजा करे हो संगवारी हो अउ दीदी हो अउ छोटे बहिनी मन हा, तेला कमेंट करके जरूर बताओ। हमन तो एदे अइसने ही करे हन अउ नंदिया बइला ला राखी भी बांधे हन, राखी रिहिस त सजाए हन मस्त, मतलब बांधथन त। अउ एकर बाद कुछ रोटी अउ बाचे रिहिस संगवारी हो, तेला मैं हा एदे, हाँ, चीला रोटी बाचे रिहिस हे, थोड़ा से चढ़ान, ओकर बाद अउ बचे रिहिस त चीला रोटी भी बनात रहे हों। ओकर बाद बड़े पापा अउ मोर पापा दोनों झन खाना खाथे संगवारी हो। सबसे बड़े पापा हरे ए हा अउ सबसे छोटे मोर पापा हरे। त एदे मैं हा अभी खाना वाना देत हों। एदे पापा अउ बड़े पापा ला खाना दे के बाद थोकन अउ बाचे रिहिस संगवारी हो रोटी हा, तेमा एदे बनाहूँ। अउ आप मन हा काय काय रोटी बनाहो, तहू ला बताओ संगवारी हो। ओकर बाद एदे रोटी बने के बाद लुबी हा खाना दे कहाथे, खाने दे मम्मी, अइसे कहाथे, त एदे खाना खाथे। अउ एकर बाद हमर भतीजा मन हा एकदम से, मतलब, वीडियो बनाना बुआ, अइसे करके बोलिस हे, त एमन मटकी फोड़ खेलत रिहिस हे, त मैं हा वीडियो बनात रहेंव संगवारी हो। अउ पूरा देखू, बहुत ही मजा आने वाला है, एक लास्ट तक बने रहू। हैं? टाइम लगेगा, टाइम। क्या लगेगा? टाइम लगेगा। देखा भैया, पूर्वांश गए, पूर्वांश गए, गए, पूर्वांश गए, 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 गए। हाँ, वो ठीक है। मार, मार रे। अब आगे लल्ला के पारी संगवारी हो। अब एदे लल्ला ह पूरा गिन के आ रिहिस हे, अपन कदम में गिन के आ रिहिस, फिर भी नहीं फोड़ सकिस हे। अउ ए हरे नमन, अउ यहू गिनत रिहिस हे। ओ दे टमरत टमरत आथे, ओकरो से नहीं फूटिस हे। अउ एकर बाद ओ हर्षा गे हे, दीवाल डहन गे हे, समझ नहीं पात हे कोन डहन हे मटका ह, अइसे कहिके। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? संगवारी हो, अब एकर बाद एदे फेर पूर्वांश आगे। एहा मार नहीं सके, बस गिन गिन के जाथे ओदे, अउ मार नहीं सके संगवारी हो, फेर मार नहीं सकिस हे। हाँ, अउ ओकर बाद आगे सानिया के पारी, अउ सानिया जस्ट एकेच कन चुकथे संगवारी हो, तहान फोड़े, मतलब एक कन बस बच गे संगवारी हो, ओहू ह टमरत टमरत गिस त। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है भाई? भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है भाई? हैं? टाइम लगेगा, टाइम। क्या लगेगा? टाइम लगेगा। त संगवारी हो, अब देखो एदे नहीं मार सकिस सानिया हा। अब फेर आगे एदे हार्दिक के पारी, एमन कोई नहीं मार सकत हे, देखत तभो ले। अउ एकर बाद आगे शिबू के पारी, शिबू भी गिनत गिनत जात हे, लेकिन मार नहीं सकत हे। तो बने रहो संगवारी हो। मोर ब्लॉग वीडियो में म्यूजिक के साथ एंजॉय करो, अउ हमर घर के लइका मन ह कइसे मटका फोड़त हे तेला देखो संगवारी हो, अउ एंजॉय करो। अजय नहीं मार सकी ते 5 रुपया, वो मारी तेरा 10 रुपया। हाँ, सीधा जा, सीधा। आगू जा, आगू जा। ए रे। त संगवारी हो, अब होगे एकर मन के मटकी फोड़। अब हमन ह आहन करेला टोरे बर। काली करू भात हरे संगवारी हो, त करेला खोजत हन हमर बियारा में। अउ एदे मोर बेटी ह झोला में धरत हे, मैं टोर टोर के देत हों। मैं ह, सानिया ह, अउ मोर माँ ह, तेला लुभी ह धरत। करेला। देखा, कतका कन पाहस। बहुत लुभी धरे हे। हाय लुभी, कतना कन धरेस करेला? हाँ। ले देखा तो। ते टोरे हस? हाँ। ये दे संगवारी हो, हमर लुभी हा करू भात के। तहान संगवारी हो, लुभी हा काबर रिसावत रिहिसे, रोवत रिहिसे। अउ देखो संगवारी हो, का किथे, करेला ला बारामासी करेला अइसे किथे। ओकर बाद ओ दे हे पैरा डहन जाबो संगवारी हो, करेला टोरे बर। ए दे अउ एती जादा कुछ नइ फरे रहिसे, अब्बड़ नान रथे तेती तो फरे नइ, कम रहिथे तेती फरथे। अउ बने रहो संगवारी हो मोर ब्लॉग वीडियो में, म्यूजिक के साथ एंजॉय करो। त संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो ह कइसे लागिस हे, अलवा जलवा बनाहूँ संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर चैनल म नवा हो त सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।